रउआ सबके पिछला ही वीडियो में बतलले रही, लेकिन ये वीडियो में कंफर्म बतलावा तानी कि गाना आवे वाला बा या ना आवे। नमस्कार प्रणाम, रउआ सबके हम पिछला वीडियो में बतलले रही कि पावर स्टार पवन भैया लंदन से आई हैं और लंदन से आइला के बाद 2 सितंबर के कोलकाता में एगो अवार्ड शो बा। वो अवार्ड शो भैला के बाद रउआ सबके बतला दी कि पावर स्टार पवन भैया के एगो बहुत बड़ा बवाल गाना जो उनकी लोकगीत में आवे वाला बा। रउआ सबके पिछला ही वीडियो में बतलले रही, लेकिन ये वीडियो में कंफर्म बतलावा तानी कि गाना आवे वाला बा या ना आवे वाला बा। तो प्लीज हमारा चैनल पर नया बानी तो वीडियो के लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर कर देम। और रउआ सबके बतलावा तानी कि पावर स्टार पवन भैया लंदन से आवत तानी तो गाना रिलीज होई कि ना होई। देखी पवन भैया लंदन से आवस आ चाहे ना आवस, गानवा तो अबे करी, काहे कि गाना तो सब रेडी होके रखा गइल बानू हो, तो गाना अबे करी। 100% बा कि गाना आई, आ गाना ना आई भैया तो फैन कैसे जी। तो ये बात बा, तो गाना 100% आई। रउआ सबके बतला सावन बीतला के बाद फर्स्ट गाना कामना चैनल से आई, यो रउआ सबके हम कंफर्म बतला देतानी। पावर स्टार पवन भैया के एगो साला लगी है, दुलार से मुंह बोला साला बानी कि खास अपन साला बानी, ई ना बतला सकतानी, खास अपन साला तो ना हुई है, लेकिन किंग सिंह जी उनका नाम बा। उनकरे चैनल यही साल भैया खुलल, जवना चैनल के नाम बा उषा फिल्म्स। जवना चैनल से पावर स्टार पवन भैया के बोल गाना भी आयल और गाना भी खूब ताकड़ा चलल, बवाल बचैलक, चूड़ी हरी हरी, बहुत मजा दिलक ई गाना। तो यही चैनल से पावर स्टार पवन भैया के सावन के बाद फर्स्ट लोकगीत यही चैनल से आवे वाला बा। रउआ सबके बतला दी कि पवन सिंह गाना में कहीं पीछा ना हुई है, काहे कि पवन सिंह के जौन फैन बन भैया अब चाहता कि पवन भैया ऐसा ही रेगुलर अपने फैन के गाना देवत रही। तो पवन भैया भी पीछे ना हटे वाला बानी। पवन भैया आप गाना पूरा कंप्लीट करके लंदन गए रही, लंदन से आ भी रहल बनी, आज इंडिया आज पहुंच भी जाइए, लेकिन गाना रउआ सबके भैया सावन बीतला के बाद ही मिली। और वो उषा फिल्म चैनल पर सावन के बाद के फर्स्ट लोकगीत रउआ सबके देखे और सुने के मिली। तो अपडेट कैसे लागल कमेंट करके जरूर बताएं रउआ लोग। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।